श्रीकृष्णचरितस्तोत्रम् वसुदेव देवकी नंद यशोदानन्ददायकं वन्दे योगेश्वरं कृष्णं गीतापीयूषदायकं कंसकारागृहे जन्म यस्य बालं च गोकुले द्वारकायां कर्मयोगस्तं कृष्णं प्रणमाम्यहम् पूतनाधेनुकादीन्यः कंसप्रेरितराक्षसान् जघान्नीलया वन्दे तमहं यदुनन्दनं गोकुलं बाललीलाभिस्तोषयन्तं सुरेश्वरं रक्षन्तं धेनुपान् धेनुर्नमाम्यच्युतमीश्वरं सान्दीपनिं गुरुं भक्ता यस्तु तोषयदुत्तमः शिष्योत्तमं तमादर्शं वन्देऽहं भक्तितः सदा पार्थान् युधिष्ठिरादीन्यः सत्यधर्मपथे स्थितान् आधारं दत्तवान् तस्मै दीनाधाराय ते नमः मोहपङ्के निमग्नं तं विषीदन्तं रणेऽर्जुनं कर्तव्यं यो दिदेशस्तं यदुश्रेष्ठं नमाम्यहं सतां संरक्षणार्थाय दुष्टान् दण्डयितुं तथा स्वर्गादवातरद्यो वै तस्मै कृष्णाय ते नमः शिशुपालजरासन्ध कंसचारूढमुष्टिकान् यो हन्नमामि तं कृष्णं राजनीतिविशारदं पाण्डवा रक्षिता येन सामस्वस्ता च द्रौपदी निहता कौरवास्तस्मै गोविन्दाय नमो नमः यो वेदोपनिषत्सारं गीताख्यं जगते ददौ तस्मै पूर्णावताराय श्रीकृष्णाय नमो नमः शङ्खचक्रगदा पद्म धारिणं श्यामसुन्दरं श्रीकृष्णं सगुणं द्रष्टुं काङ्क्षति मम मानसं विश्वाधारं वासुदेवं सर्वव्यापिनमीश्वरं सच्चिदानन्दमूर्तिं त्वां वन्देऽहं सादरं प्रभु श्रीकृष्णचरितं दिव्यं श्रुत्वा चरति यस्तथा सफलं जन्म तस्यास्ति निश्चितात्र मतिर्मम। श्रीनारायण स्तुतिः। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। श्रीकृष्ण जन्म स्तोत्रम् वसुदेवसुतं देवं कंसचारूढमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं बिलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं वर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं
कृष्णं वन्दे जगद्गुरुं रुक्मिणीकेलसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णस्तोत्रम् केशवं केशिमथनं वासुकेर्नागसायिनं रासक्रीडाविलासाढ्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारायणं नरहरिं नारदादिभिरर्चितं तारकं भवबन्धानां कृष्णं वन्दे जगद्गुरुं माधवं मधुरावासं भूधरोद्धारकं विभुं आधारं सर्वभूतानां कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोविन्दमिन्दुवदनं श्रीवन्द्यचरणाम्बुजं नवीन्दीवरसङ्कासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं विष्णुमुष्णीशभूषाढ्यं जिष्णुं दानवमर्दनं तृष्णाभयप्रभीतारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मधुसूदनं विधिनुतं बुधमानसवासितं दधिचूरं महाभागं कृष्णं वन्दे जगद्गुरुं त्रिविक्रमं त्रिलोकेशं भवदादिविजैर्नुतं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वामनं श्रीमदाकारं कामितार्थफलप्रदं रामानुजं सामलूलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीधरं श्रीधरानुतं राधेयाद्रिनुतं हरिं राधाविडम्बनासक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं ऋषिकेशं विशावासं विशजं भवरूगिणां तुषाराद्रिसुतावन्द्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं पद्मनाभं पद्मनेत्रं पद्माहृत्पद्मवंभरम् आध्यात्ममुरलीलोलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं दामोदरं श्यामलाङ्गं सोमसूर्यविलोचनं चामीकराम्बरधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं सङ्कर्षणं वेङ्कटेशं ओङ्काराकारमव्ययं शङ्खचक्रगदापाणिं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वासुदेवं व्यासनुतं भासुराभरणोज्ज्वलं दासपूषणं संसक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रद्युम्नमाम्नायमयं खद्यूतमयार्चितं वैद्यनाथं प्रपञ्चास्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अनिरुद्धं ध्रुवनुतं शुद्धसङ्कलमव्ययं शुद्धब्रह्मानन्दरूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नरोत्तमं पुराणेशं मुरदानववैरिणं करुणावरुणावासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अधोक्षजं सुधालापं भुवमानसवासिनं अधिकानुग्रहं रक्षं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारसिंहं दारुणास्यं श्रीरामबोधिनिकेतनं वीराग्रेसरमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अच्युतं कच्छपाकारं उज्ज्वलं कुण्डलोज्ज्वलं सच्चिदानन्दरूपेशं
कृष्णं वन्दे जगद्गुरुं जनार्दनं घनाकारं सनातनतमं विभुं विनायकपतिं नाथं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उपेन्द्रमिन्द्रावरजं कवीन्द्रनुतविग्रहं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं हरिं सुरासुरनुतं दुरालोकान्दुरीक्षणं परेशां मुरसंहारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं गोकुलावासं साकेतपुरवासिनम् आकाशकालदिग्रूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णस्तोत्रं चतुर्विंशम् एतत् सन्नामगर्भितं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वपापैः प्रमुच्यते कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेव देवकी नन्द यशोदानन्ददायकं वन्दे योगेश्वरं कृष्णं गीतापीयूषदायकं कंसकारागृहे जन्म यस्य बालं च गोकुले द्वारकायां कर्मयोगस्तं कृष्णं प्रणमाम्यहम् पूतनाधेनुकादीन्यः कंसप्रेरितराक्षसान् जघान्नीलया वन्दे तमहं यदुनन्दनं गोकुलं बाललीलाभिस्तोषयन्तं सुरेश्वरं रक्षन्तं धेनुपान् धेनुर्नमाम्यच्युतमीश्वरं सान्दीपनिं गुरुं भक्ता यस्तु तोषयदुत्तमः शिष्योत्तमं तमादर्शं वन्देऽहं भक्तितः सदा पार्थान् युधिष्ठिरादीन्यः सत्यधर्मपथे स्थितान् आधारं दत्तवान् तस्मै दीनाधाराय ते नमः मोहपङ्के निमग्नं तं विषीदन्तं रणेऽर्जुनं कर्तव्यं योदिदेशस्तं यदुश्रेष्ठं नमाम्यहम् सतां संरक्षणार्थाय दुष्टान् दण्डयितुं तथा स्वर्गादवातरद्यो वै तस्मै कृष्णाय ते नमः शिशुपालजरासन्ध कंसचारूढमुष्टिकान् यो हन्नमामि तं कृष्णं राजनीतिविशारदं पाण्डवा रक्षिता येन सामस्वस्ता च द्रौपदी निहता कौरवास्तस्मै गोविन्दाय नमो नमः यो वेदोपनिषत्सारं गीताख्यं जगते ददौ तस्मै पूर्णावताराय श्रीकृष्णाय नमो नमः शङ्खचक्रगदा पद्म धारिणं श्यामसुन्दरं श्रीकृष्णं सगुणं द्रष्टुं काङ्क्षति मम मानसं विश्वाधारं वासुदेवं सर्वव्यापिनमीश्वरं सच्चिदानन्दमूर्तिं त्वां वन्देऽहं सादरं प्रभु श्रीकृष्णचरितं दिव्यं श्रुत्वा चरति यस्तथा सफलं जन्म तस्यास्ति निश्चितात्र मतिर्मम। श्रीनारायण स्तुतिः। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं
सर्वांगी हरिचंदनम सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयति गोपालचूडामणिः। श्रीकृष्ण जन्म स्तोत्रम्। वसुदेवसुतं देवं कंसचारूढमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं बिलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं वर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। रुक्मिणीकेलसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीकृष्ण स्तोत्रम्। केशवं केशिमथनं वासुकेर्नागसायिनं रासक्रीडाविलासाढ्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। नारायणं नरहरिं नारदादिभिरर्चितं तारकं भवबन्धानां कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। माधवं मधुरावासं भूधरोद्धारकं विभुम् आधारं सर्वभूतानां कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोविन्दमिन्दुवदनं श्रीवन्द्यचरणाम्बुजं नवेन्दीवरसङ्काशं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। विष्णुमुष्णीशभूषाढ्यं जिष्णुं दानवमर्दनं तृष्णाभयप्रभीतारं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मधुसूदनं विधिनुतं बुधमानसवासितं दधिचूरं महाभागं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। त्रिविक्रमं त्रिलोकेशं भवदादिविजयर्नुतं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। वामनं श्रीमदाकारं कामितार्थफलप्रदं रामानुजं सामलूलं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीधरं श्रीधरानुतं राधेयाद्रिनुतं हरिं राधाविडम्बनासक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। ऋषिकेशं विशावासं विशजं भवरोगिणां तुषाराद्रिसुतावन्द्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। पद्मनाभं पद्मनेत्रं पद्माहृत्पद्मवंभरं आध्यात्ममुरलीलोलं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। दामोदरं श्यामलाङ्गं सोमसूर्यविलोचनं चामीकराम्बरधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। शङ्कर्षणं वेङ्कटेशं ओङ्काराकारमव्ययं शङ्खचक्रगदापाणिं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। वासुदेवं व्यासनुतं भासुराभरणोज्ज्वलं
दासपूषणं संसक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रद्युम्नमाम्नायमयं खद्यूतमयार्चितं वैद्यनाथं प्रपञ्चास्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अनिरुद्धं ध्रुवनुतं शुद्धसङ्कलमव्ययं शुद्धब्रह्मानन्दरूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नरोत्तमं पुराणेशं मुरदानववैरिणं करुणावरुणावासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अधोक्षजं सुधालापं भुवमानसवासिनम् अधिकानुग्रहं रक्षं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारसिंहं दारुणास्यं श्रीरामबोधिनिकेतनं वीराग्रेसरमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अच्युतं कच्छपाकारम् उज्ज्वलं कुण्डलोज्ज्वलं सच्चिदानन्दरूपेशं कृष्णं वन्दे जगद्गुरुं जनार्दनं घनाकारं सनातनतमं विभुं विनायकपतिं नाथं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उपेन्द्रमिन्द्रावरजं कवीन्द्रनुतविग्रहं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं हरिं सुरासुरनुतं दुरालोकान्दुरीक्षणं परेशां मुरसंहारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं गोकुलावासं साकेतपुरवासिनम् आकाशकालदीद्रूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णस्तोत्रं चतुर्विंशम् एतत् सन्नामगर्भितं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वपापैः प्रमुच्यते कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेव देवकी नंद यशोदानन्ददायकं वन्दे योगेश्वरं कृष्णं गीतापीयूषदायकं कंसकारागृहे जन्म यस्य बालं च गोकुले द्वारकायां कर्मयोगस्तं कृष्णं प्रणमाम्यहम् पूतनाधेनुकादीन्यः कंसप्रेरितराक्षसान् जघान्नीलया वन्दे तमहं यदुनन्दनं गोकुलं बाललीलाभिस्तोषयन्तं सुरेश्वरं रक्षन्तं धेनुपान् धेनुर्नमाम्यच्युतमीश्वरं सान्दीपनिं गुरुं भक्ता यस्तु तोषयदुत्तमः शिष्योत्तमं तमादर्शं वन्देऽहं भक्तितः सदा पार्थान् युधिष्ठिरादीन्यः सत्यधर्मपथे स्थितान् आधारं दत्तवान् तस्मै दीनाधाराय ते नमः मोहपङ्के निमग्नं तं विषीदन्तं रणेऽर्जुनं कर्तव्यं योदिदेशस्तं यदुश्रेष्ठं नमाम्यहम् सतां संरक्षणार्थाय दुष्टान् दण्डयितुं तथा स्वर्गादवातरद्यो वै तस्मै कृष्णाय ते नमः शिशुपालजरासन्ध कंसचारूणमुष्टिकान् योऽहं तं कृष्णं राजनीतिविशारदं पाण्डवा रक्षिता येन सामस्वस्ता च द्रौपदी निहता कौरवास्तस्मै गोविन्दाय नमो नमः यो वेदोपनिषत्सारं गीताख्यं जगते ददौ तस्मै पूर्णावताराय श्रीकृष्णाय नमो नमः शङ्खचक्रगदा पद्म धारिणं श्यामसुन्दरं
श्रीकृष्णं सगुणं द्रष्टुं काङ्क्षति मम मानसं विश्वाधारं वासुदेवं सर्वव्यापिनमीश्वरं सच्चिदानन्दमूर्तिं त्वां वन्देऽहं सादरं प्रभु। श्रीकृष्णचरितं दिव्यं श्रुत्वा चरति यस्तथा सफलं जन्म तस्यास्ति निश्चितात्र मतिर्मम। श्रीनारायण स्तुतिः। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहवर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। श्रीकृष्ण जन्म स्तोत्रम्। वसुदेवसुतं देवं कंसचारूढमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं वर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। रुक्मिणीकेलसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीकृष्णस्तोत्रम्। केशवं केशिमथनं वासुकेर्नागसायिनं रासक्रीडाविलासाढ्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। नारायणं नरहरिं नारदादिभिरर्चितं तारकं भवबन्धानां कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। माधवं मधुरावासं भूधरोद्धारकं विभुम् आधारं सर्वभूतानां कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोविन्दमिन्दुवदनं श्रीवन्द्यचरणाम्बुजं नवेन्दीवरसङ्काशं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। विष्णुमुष्णीशभूषाढ्यं जिष्णुं दानवमर्दनं तृष्णाभयप्रभीतारं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मधुसूदनं विधिनुतं बुधमानसवासितं दधिचूरं महाभागं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। त्रिविक्रमं त्रिलोकेशं भवदादिविजैर्नुतं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। वामनं श्रीमदाकारं कामितार्थफलप्रदं रामानुजं सामलूलं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्।
श्रीधरं श्रीधरानुतं राधेयाद्रिनुतं हरिं राधाविडम्बनासक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं ऋषिकेशं विशावासं विशजं भवरुगिणां तुषाराद्रिसुतावन्ध्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं पद्मनाभं पद्मनेत्रं पद्माहृत्पद्मवंभरम् आध्यात्ममुरलीलोलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं दामोदरं श्यामलांगं सोमसूर्यविलोचनं चामीकराम्बरधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं सङ्कर्षणं वेङ्कटेशं ओङ्काराकारमव्ययं शङ्खचक्रगदापाणिं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वासुदेवं व्यासनुतं भासुराभरणोज्ज्वलं दासपूषणं संसक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रद्युम्नमाम्नायमयं खद्यूतमयार्चितं वैद्यनाथं प्रपञ्चास्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अनिरुद्धं ध्रुवनुतं शुद्धसङ्कलमव्ययं शुद्धब्रह्मानन्दरूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नरोत्तमं पुराणेशं मुरदानववैरिणं करुणावरुणावासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अधोक्षजं सुधालापं भुवमानसवासिनम् अधिकानुग्रहं रक्षं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारसिंहं दारुणास्यं श्रीरामबोधिनिकेतनं वीराग्रेसरमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अच्युतं कच्छपाकारं उज्ज्वलं कुण्डलोज्ज्वलं सच्चिदानन्दरूपेशं कृष्णं वन्दे जगद्गुरुं जनार्दनं घनाकारं सनातनतमं विभुं विनायकपतिं नाथं कृष्णं वन्दे जगद्गुरुं उपेन्द्रमिन्द्रावरजं कवीन्द्रनुतविग्रहं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं हरिं सुरासुरनुतं दुरालोकान्दुरीक्षणं परेशां मुरसंहारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं गोकुलावासं साकेतपुरवासिनम् आकाशकालदीद्रूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णस्तोत्रं चतुर्विंशम् एतत् सन्नामगर्भितं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वपापैः प्रमुच्यते कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेवदेवकी नन्द यशोदानन्ददायकं वन्दे योगीश्वरं कृष्णं गीतापीयूषदायकं कंसकारागृहे जन्म यस्य बालं च गोकुले द्वारकायां कर्मयोगस्तं कृष्णं प्रणमाम्यहं पूतनाधेनुकादीन्यः कंसप्रेरितराक्षसान् जघान्नीलया वन्दे तमहं यदुनन्दनं गोकुलं बाललीलाभिस्तोषयन्तं सुरेश्वरं रक्षन्तं धेनुपान् धेनुर्नमाम्यच्युतमीश्वरं सान्दीपनिं गुरुं भक्त्या यस्तु तोषयदुत्तमः शिष्योत्तमं तमादर्शं वन्देऽहं भक्तितः सदा पार्थान् युधिष्ठिरादीन्यः सत्यधर्मपथे स्थितान् आधारं दत्तवान् तस्मै
दीनाधाराय ते नमः। मोहपङ्के निमग्नं तं विषीदन्तं रणेऽर्जुनं कर्तव्यं यो दिदेशस्तं यदुश्रेष्ठं नमाम्यहम्। सतां संरक्षणार्थाय दुष्टान् दण्डयितुं तथा स्वर्गादवतरद्यो वै तस्मै कृष्णाय ते नमः। शिशुपालजरासन्ध कंसचारूणमुष्टिकान् योऽहं नमामि तं कृष्णं राजनीतिविशारदं। पाण्डवारक्षिता येन सामस्वस्ता च द्रौपदी निहता कौरवास्तस्मै गोविन्दाय नमो नमः। यो वेदोपनिषत्सारं गीताख्यं जगते ददौ तस्मै पूर्णावताराय श्रीकृष्णाय नमो नमः। शङ्खचक्रगदा पद्म धारिणं श्यामसुन्दरं श्रीकृष्णं सगुणं द्रष्टुं काङ्क्षति मम मानसं। विश्वाधारं वासुदेवं सर्वव्यापिनमीश्वरं सच्चिदानन्दमूर्तिं त्वां वन्देऽहं सादरं प्रभु। श्रीकृष्णचरितं दिव्यं श्रुत्वा चरति यस्तथा सफलं जन्म तस्यास्ति निश्चितात्र मतिर्मम। श्रीनारायण स्तुतिः। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। श्रीकृष्ण जन्म स्तोत्रम्। वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं बिलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं वर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। रुक्मिणीकेलसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीवत्साङ्गं महोरस्कं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीकृष्णस्तोत्रम्। केशवं केशिमथनं वासुकेर्नागसायिनं रासक्रीडाविलासाढ्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। नारायणं नरहरिं नारदादिभिरर्चितं तारकं भवबन्धानां कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। माधवं मधुरावासं भूधरोद्धारकं विभुं
आधारं सर्वभूतानां कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोविन्दमिन्दुवदनं श्रीवन्द्यचरणाम्बुजं नवीन्दीवरसङ्कासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं विष्णुमुष्णीशभूषाढ्यं जिष्णुं दानवमर्दनं तृष्णाभयप्रभीतारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मधुसूदनं विधिनुतं बुधमानसवासितं दधिचूरं महाभागं कृष्णं वन्दे जगद्गुरुं त्रिविक्रमं त्रिलोकेशं भवदादिविजैर्नुतं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वामनं श्रीमदाकारं कामितार्थफलप्रदं रामानुजं सामलूलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीधरं श्रीधरानुतं राधेयाद्रिनुतं हरिं राधाविडम्बनासक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं ऋषिकेशं विशावासं विशजं भवरूगिणां तुषाराद्रिसुतावन्द्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं पद्मनाभं पद्मनेत्रं पद्माहृत्पद्मवंभरम् आध्यात्ममुरलीलोलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं दामोदरं श्यामलांगं सोमसूर्यविलोचनं चामीकराम्बरधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं सङ्कर्षणं वेङ्कटेशं ओङ्काराकारमव्ययं शङ्खचक्रगदापाणिं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वासुदेवं व्यासनुतं भासुराभरणोज्ज्वलं दासपूषणं संसक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रद्युम्नमाम्नायमयं खद्यूतमयार्चितं वैद्यनाथं प्रपञ्चास्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अनिरुद्धं ध्रुवनुतं शुद्धसङ्कलमव्ययं शुद्धब्रह्मानन्दरूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नरोत्तमं पुराणेशं मुरदानववैरिणं करुणावरुणावासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अधोक्षजं सुधालापं भुवमानसवासिनम् अधिकानुग्रहं रक्षं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारसिंहं दारुणास्यं श्रीरामबोधिनिकेतनं वीराग्रेसरमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अच्युतं कच्छपाकारं उज्ज्वलं कुण्डलोज्ज्वलं सच्चिदानन्दरूपेशं कृष्णं वन्दे जगद्गुरुं जनार्दनं घनाकारं सनातनतमं विभुं विनायकपतिं नाथं कृष्णं वन्दे जगद्गुरुं उपेन्द्रमिन्द्रावरजं कवीन्द्रनुतविग्रहं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं हरिं सुरासुरनुतं दुरालोकान् दुरीक्षणं परेशां मुरसंहारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं गोकुलावासं साकेतपुरवासिनम् आकाशकालदीद्रूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णस्तोत्रं चतुर्विंशम् एतत् सन्नामगर्भितं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वपापैः प्रमुच्यते कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेव देवकी नंद
यशोदानन्ददायकं वन्दे योगीश्वरं कृष्णं गीतापीयूषदायकं कंसकारागृहे जन्म यस्य बालं च गोकुले द्वारकायां कर्मयोगस्तं कृष्णं प्रणमाम्यहं पूतनाधेनुकादीन्यः कंसप्रेरितराक्षसान् जघान्नीलया वन्दे तमहं यदुनन्दनं गोकुलं बाललीलाभिस्तोषयन्तं सुरेश्वरं रक्षन्तं धेनुपान् धेनुर्नमाम्यच्युतमीश्वरं सान्दीपनिं गुरुं भक्ता यस्तु तोषयदुत्तमः शिष्योत्तमं तमादर्शं वन्देऽहं भक्तितः सदा पार्थान् युधिष्ठिरादीन्यः सत्यधर्मपथे स्थितान् आधारं दत्तवान् तस्मै दीनाधाराय ते नमः मोहपङ्के निमग्नं तं विषीदन्तं रणेऽर्जुनं कर्तव्यं यो दिदेशस्तं यदुश्रेष्ठं नमाम्यहं सतां संरक्षणार्थाय दुष्टान् दण्डयितुं तथा स्वर्गादवातरद्यो वै तस्मै कृष्णाय ते नमः शिशुपालजरासन्ध कंसचारूणमुष्टिकान् यो हन्नमामि तं कृष्णं राजनीतिविशारदं पाण्डवारक्षिता येन सामस्वस्ता च द्रौपदी निहता कौरवास्तस्मै गोविन्दाय नमो नमः यो वेदोपनिषत्सारं गीताख्यं जगते ददौ तस्मै पूर्णावताराय श्रीकृष्णाय नमो नमः शङ्खचक्रगदा पद्म धारिणं श्यामसुन्दरं श्रीकृष्णं सगुणं द्रष्टुं काङ्क्षति मम मानसं विश्वाधारं वासुदेवं सर्वव्यापिनमीश्वरं सच्चिदानन्दमूर्तिं त्वां वन्देऽहं सादरं प्रभु श्रीकृष्णचरितं दिव्यं श्रुत्वा चरति यस्तथा सफलं जन्म तस्यास्ति निश्चितात्र मतिर्मम। श्रीनारायण स्तुतिः। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। श्रीकृष्ण जन्म स्तोत्रम्। वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं बिलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं वर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रुक्मिणीकेलसंयुक्तं
पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां कुचोद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णस्तोत्रम् केशवं केशिमथनं वासुकेर्नागसायिनं रासक्रीडाविलासाढ्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारायणं नरहरिं नारदादिभिरर्चितं तारकं भवबन्धानां कृष्णं वन्दे जगद्गुरुं माधवं मधुरावासं भूधरोद्धारकं विभुं आधारं सर्वभूतानां कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोविन्दमिन्दुवदनं श्रीवन्द्यचरणाम्बुजं नवेन्दीवरसङ्कासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं विष्णुमुष्णीशभूषाढ्यं जिष्णुं दानवमर्दनं तृष्णाभयप्रभीतारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मधुसूदनं विधिनुतं बुधमानसवासितं दधिचूरं महाभागं कृष्णं वन्दे जगद्गुरुं त्रिविक्रमं त्रिलोकेशं भवदादिविजैर्नुतं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वामनं श्रीमदाकारं कामितार्थफलप्रदं रामानुजं सामलूलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीधरं श्रीधरानुतं राधेयाद्यैर्नुतं हरिं राधाविडम्बनासक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं ऋषिकेशं विशावासं विशजं भवरूगिणां तुषाराद्रिसुतावन्द्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं पद्मनाभं पद्मनेत्रं पद्माहृत्पद्मवंभरम् आध्यात्ममुरलीलोलं कृष्णं वन्दे जगद्गुरुं दामोदरं श्यामलाङ्गं सोमसूर्यविलोचनं चामीकराम्बरधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं सङ्कर्षणं वेङ्कटेशं ओङ्काराकारमव्ययं शङ्खचक्रगदापाणिं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वासुदेवं व्यासनुतं भासुराभरणोज्ज्वलं दासपूषणं संसक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रद्युम्नमाम्नायमयं खद्यूतमयार्चितं वैद्यनाथं प्रपञ्चास्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अनिरुद्धं ध्रुवनुतं शुद्धसङ्कलमव्ययं शुद्धब्रह्मानन्दरूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नरोत्तमं पुराणेशं मुरदानववैरिणं करुणावरुणावासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अधोक्षजं सुधालापं भुवमानसवासिनम् अधिकानुग्रहं रक्षं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारसिंहं दारुणास्यं श्रीरामबोधिनिकेतनं वीराग्रेसरमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं अच्युतं कच्छपाकारं उज्ज्वलं कुण्डलोज्ज्वलं सच्चिदानन्दरूपेशं कृष्णं वन्दे जगद्गुरुं जनार्दनं घनाकारं
सनातनतमं विभुं विनायकपतिं नाथं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उपेन्द्रमिन्द्रावरजं कवीन्द्रनुतविग्रहं कविं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं हरिं सुरासुरनुतं दुरालोकान्दुरीक्षणं परेशां मुरसंहारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं गोकुलावासं साकेतपुरवासिनम् आकाशकालदिग्रूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णस्तोत्रं चतुर्विंशम् एतत् सन्नामगर्भितं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वपापैः प्रमुच्यते कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः।